भए गेलै गे। रुक रुक रुक, ओनहिरा तोरा आरके एने नहि देखिए, हमरा बड़ा जोर से शरम आबै छौ। समन मोला गई गे। ए ए, रुक रे, एकरा पकड़ देबे कनटा। हमे हमे सबसे बकलोल वाला काम करै छियै गे। एके रुक न गे। बड़की माँ एके आए खेलकरी बुढ़िया के कहे रहिए एते दिन बियाह नहीं करली, आब हो क्या दही, ई कहै छै अगला बेर करबै। ए बे दिल जीतलको। बड़की माँ एके अले जल्दी जो। ठीके छै, तू ला ने, बुझली ने? आइ तू हमरा भिक्षा देखाबे दे, तब तोरा हम देखा दै छियौ। जल्दी जो। ठीके छै। एगे हाँ। जोगी जी दरवाजा पर बैसल ये। हाँ जल्दी जो। हे श्रोता समाज, ऐ सलखी नौरी के भेजलिए भिक्षा दैले आ जोगी जी के भिक्षा नहीं देलकै। ठीक छै, हम चल के देखै छियै कि जोगी जी भिक्षा लेलकै किया नहीं। बुढ़िया के चललैये ने, आज दिन चललै नहीं मरनिया अपना दुआर अपने। बुढ़िया चललै ने, आजू दिन चललै ने हे मरनिया। अपनो दुआ रहीने। आज कर दिन नाटक मैया के चललै ने। आज दिन चललै नहीं मरनिया अपना दुआर ने। बुढ़िया के चला लगे ने, आजू दिन चला ने मरनिया दुआर ने। बुढ़िया के जुमा लगे ने, आजू दिन जुमा ने मरनिया अपना दुआर ने। आज कर दिन नाना बुढ़िया रे झुमा लैया ने। आज दिन झुमा लई नहीं मरनिया अपना दुआर है। सोना के महा आलिया ने के बुढ़िया गई मालय गने। आजू दिन झुमालई न हो मरनिया अपन दुआ आ। आए हेलो। जोगी जी। हाँ माता राम। भिक्षा भेज दिलियै बेटा, भिक्षा ले रहो किया ने बाबू? हे माता राम। हाँ बेटा। यहाँ केकरा दिए भिक्षा भेजलिए रे माता राम? हे हो जोगी जी। हाँ। आए 12 बरस के बीच में बेटा, जो कोई जोगी महात्मा भीख भिखारी हमरा दरवाजा पावैये, ओकरा सलखी नौरी से भिक्षा दियाबै छै बेटा, ताकि हम दरवाजा पर नहीं जाइ छी। बाबू, तू कोन जोगी छो जो भिक्षा नहीं लेलो हो बेटा? हे माता राम। हाँ जोगी जी। हम जोगी छिए माता राम, कि हमें घर के मालकिनी से भिक्षा हमरा लिखैया। जोगी जी हो। हाँ। बाबू, तू एक बात पूछै छी बेटा। हाँ बोला माता राम। लेकिन तू लागै छो हमरे बेटा रहे। ना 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 माता राम, अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। जोगी जी हाँ तोर सान के रहई न जोगिया। बहुत सच है माँ, गाय के पुत्र और माय के पुत्र बहुत संसार में छे। बेटा हो रहई। हमर नहीं छे तोहर बेटा। हमरा जे बेटा महात्मा राह देता हो टोपी हो पुराना लगा रमैया। हे कैया के पुत्र हे माता राम, अइया न काहे जाप तारा हे हई छई। अइया न काहे जाप तारा हे हई छई। नाही जिया हे तोहरा जे बेटा हे माता राम। बेटा हमारो रहतियै न जोगी जी। हाँ दोसती होला गतिया दुलारबा। जोगी महात्मा दोस्ती न लगवे छे माता राम। जतिया दुलारा हो दोसती होला लगा ये। हे माता राम, हाँ बेटा। जोगी महात्मा दोस्ती न लगवे छे माता राम। जोगी जी हाँ ऐ संसार में कहै छै हे परम पिता, हे परमेश्वर, हाँ हे भगवान, हे मालिक, जे दुख बेटा हमरा बेटा अरे। के दिल हो मालिक। पुरस्कार की ओर चलेंगे। आप है छोटा सा बच्चा की तरफ से भगवान के दरबार में 11 रुपए का पुरस्कार आया है और आप है एक और बालक छोटा सा बच्चा की तरफ से बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 11 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे माता राम, हाँ बेटा। से तोरा बेटा के कुन से दुख विपद पड़ले? ऐ संसार में कहै छै हे परम पिता, हे मालिक, जे दुख मालिक हमरा बेटा के दिल हो हाँ संसार में केकरो बेटा के नहीं दिहो मालिक। आहा हे हो जोगी जी, हाँ अगर बेटा के बारे में पूछै छो जोगी जी त हैया ई संसार में बेकार जिंदा छे मालिक। ई की कल हो मालिक की जवान बेटा घर से निकल गेले मालिक। आहा जोगी जी हाँ माता राम, हमर बेटा धर्म के पनियार लिए बाबू। आहा हे हो जोगी जी, हाँ धर्म के चुक में चुक गेले बाबा, धर्मराज के जांच में नहीं ठहरले हमर बेटा। हाँ हे हो धारा मई के चुक में हो चुकलई। हे हो धारा मई के चुक में चुकलई। जय हो जय। बेटा गेलै हो केनुरिया बानये हो बा। इतने टा नहीं जोगी जी, इतने टा नहीं भेलै कि बेटा बन के ली चलि गेलै, यहाँ टा दुख नहीं देलकै मालिक। और की भेलै? हे हो कांचन काया कतोरका। जय हो धर्मराज बाबा। हे हो कांचन काया कतोरका। आहा मालिक बनैलकै हो कोढ़िया काया हे होया। आ भगवान बनेला के हो कोरिया शरीर हो। हे हो कोढ़ियो ते हो बयसमा। जय हो जय। हे हो कोढ़ियो ते हो बयसमा। बैमानमा भेजल कैके नूनी के कान हे होबा। हो कोरियो ते हो शरीर पर हे हो कोरियो ते हो शरीर पर। मैं मनामा भेजला के हो के दुली महान है। माता राम। हाँ बेटा। हे माता राम। हाँ जोगी जी। कत्ता भी है ता तोहर बेटा निके सुख है ता माता राम। हे हो जोगी जी, जब याद आबैया बेटा के, बाबा धर्मराज के कहै छै गहबर में जाके, हे मालिक, ई दुख परम पिता केकरो नहीं दिहो, दे दुख तो हमरा दिल हो। हे माता राम। हाँ जोगी जी। खैर तोरा बेटा के दुख विपद पड़ला वैसे हमरा कोई लेने देने नहीं छै माता राम। हमरा जोगी जी, बड़ा कम मन में जोगी बन गेल हो बेटा, से कोन एहन विरोग से बेटा जोगी बन गेल हो।